हम डॉक्टर हरि गोविंद राय, केंद्रीय प्रवक्ता प्रगतिशील भोजपुरी समाज, सब दर्शक लोग के हाथ जोड़ के गोड़ लगातानी, नमस्कार करतनी। आशा नहीं पूर्ण विश्वास करतनी कि रवा सब स्वस्थ हुई, अपन जीवन आनंद से बितावत हुई। बड़ा रवा सब जीवन के अपना खुशी से बिताई। हम यह शुभकामना करत रहे रवा सबके। जौन भी वीडियो रहो सब देखत तनी एकरा के लाइक करी, शेयर करी, अधिक से अधिक लोगन के बताई, तो ताकि लोग भी जानस कि हाँ ऐसा चीज़ बा जौन के अपनावल जा सकेला, अपना जीवन में उतारल जा सकेला। आज हमनी के चर्चा कइल जाई जौन प्रतिश्याय एगो बीमारी ना वायरल इन्फेक्शन है जौना के आदमी कॉमन कोल्ड कहेला। जो नाक से पानी वानी आवे लगेला, छींक उक आवे लगेला बार बार, तो अक्सर हाँ बहुत आदमी के होला। तो एकरा से बचे के उपाय हम बताई भी काहे हो जाला, एकरा बारे में बताई। वह सब एकरा के ध्यान से सुनी, अपने एकरा के उतारी जीवन में और दूसरा के भी बताई। नाक से पानी गिरे लागला, छींक आवे लागेला, कई गो कारण बा एकर जौन में कि एलर्जी एगो कारण बा। रउआ कोनो चीज़ से एलर्जी बा तो जब वो बढ़ी जाई रउआ सामने उतरे के दिक्कत आ जाई। जैसे धूल से जकरा एलर्जी बा, डस्ट एलर्जी जौना के कहल जाला। डस्ट से एलर्जी बा, वो अगर धूल से अगर जहाँ भी धूल उड़त रही, अगर वो आपके नासा द्वार से नाक के अंदर जैसे ही प्रवेश कैलस तैसे ही रउआ एकदम छींक उक आवे लगी, परेशान कर दी छींकत छींकत, नाक से पानी गिरे लगी। धुआं से जकरा एलर्जी बा, पुष्प के जौन फूल के पराग कण होला, बहुत लोग फुलवारी में घूमेला तले छींके लगी। ये फूल के जौन कण होला ना, पराग कण, वो पराग कण से भी बहुत लोग के एलर्जी होला। चूहा के गंध से एलर्जी होला। जैसे मान ली रहा जहाँ बानी तहाँ अगर चूहा के प्रवेश बा तो ओकरा गंध से एलर्जी हो जाई। तो समझ में आ जाई कि या कुछ न कुछ बा वो तरह के जौना से कि हमरा दिक्कत होता। तरह तरह के एलर्जी बा जौना के वजह से बार बार नाक से पानी आवल, छींक आवल, ई होत रही। एकरा से बचे के चाही। सबसे बड़ उपाय बा एकरा में, जैसे नाक में जौन कोरोना के समय खूब चलल, नाक में अपन लगावे के बाद ताकि रवा नाक में पहुँचे ना। बहुत ध्यान देवे की चीज़ बा। अक्सर हाँ जे बीमारी से ग्रसित बा ओकरा मास्क लगावल बहुत ज़रूरी बा। मास्क लगा लेवे के चाही, या नहीं तो सूती कपड़ा से अपन नाक के ढक लेवे के चाही। बहुत लोग खेती किसानी करेला, खेत में काटेला, ओमें डस्ट उड़ेला जौना से कि नजला हो जाला। तो ये एगो कारण बा एलर्जी। दूसरा कारण बा अनियमितता। जब भी हुई आपके खान पान, रहन सहन, नहाए धोवे, ये सब एक पर अनियमितता जब हो ही रहो तो निश्चित रूप से रउआ एकर शिकार हो गई। कॉमन कोल्ड जौना के कहल जाला अंग्रेजी में, देहाती भाषा में भोजपुरी में एकरा के खराई कहल जाला। और वह सब बात के समझी, कितना बढ़िया बात बताओ तने। समय पर ना जलपान कैला पर जौना के कई गो नाव बा। जैसे बहुत जगह कहला कि मुँह में डाल लो, मुँह में डाल लिहल, अरे बेरा हो गई बा मुँह में डाल लो ना तो खराई मार दी। काहे कहाला? यही से कहाला कि समय पर शरीर के अंदर कुछ आहार चल जाए के चाही। जैसे कि रोज की आदत बा और शरीर मांगी ओकरा के समय पर, और वह ना डालब शरीर में
आपके अंदर ना जाई आहार तो उ खराई मार दी के मतलब भ गेल कि रउआ अनियमित हो गई, एकरा के अनियमितता कहल जाला। तो अनियमितता जब भी हो जाई, रउआ पानी पिए के बाद कब तो रउआ पिए लगब कब, रउआ खाना खाए के बाद सब उस समय पर ना खाई, ये अनियमितता होला एकरा से। तो अनियमितता ना होखे ए पर ध्यान देवे के चाही। समय पर रउआ जौन भी मिले ओकरा के मुँह में डाल ली, जलखई क ली, जलपान क ली। सवेरे सवेरे पहले के लोगन के हमनी के देखले रहनी है जा कि सवेरे अपन शौच से निवृत्ति होके या दतवन से मुँह धोई हैं, आ दतवन से मुँह धोला के बाद में कहन कि तनी कौड़ी भर मीठा होके तो ए बबुआ तनी ले ना वो कौड़ी भर मीठा तनी दे दी तो हम एक गिलास पानी। तो पहले कुआं से पानी निकालल जाए, तो कुआं से पानी खींच के एकदम ताज़ा पानी आवे, एक गिलास पानी चाहे एक लोटा पानी जरा जितना क्षमता रहे, वह कौड़ी भर मीठा जौना के कहल जाला भेली। बहुत जगह भेली कहेला आदमी, बहुत जगह गुड़ कहेला, बहुत जगह खांड कहेला। तो ओकरा के लेके गुड़ प्रचलित नाम बा, गुड़ थोड़ा सा लेके मुंह में डाल के एक लोटा पानी पी आदमी। ये पहले के नियम होला बुढ़ऊ लोग के, ना ई के तरह करी लो तो खराई मार दी, नाक से पानी चले लगी। तब पूछी आदमी की का हो दादा ए बरा बुझाता कि खराई मार देले भैया, समय पर मीठा पानी ना मिलल का। तो कहन कि का कहीं हो तनी कुबेरा हो गई। अच्छा, पहले के आदमी के देखी ध्यान इतना रही न कि लोग अपन खेत में काम करता तो तनी कुबेरा हो जाई तो लोग कहन कि अरे जा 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 घरे जा, न तो कुबेरा हो जाई मार दी खराई, कुछ तनी खा पिया समय से। बड़ा ध्यान एक दूसरा पर कोऑपरेशन रहल, एक दूसरा में आदमी मिलजुल के रही, कोऑपरेट करी, सब एक दूसरा के स्वास्थ्य के चिंता करी, बेरा पर मिल जाए के चाही। जैसे हर बैल खेत में जब चले लगी तो जे उजा रही हरवाही, वो हरवाही ये भी रही न ओकरा खातिर के बड़ा ध्यान रही घर के लोग के, वो औरतन से लेके या मर्द तक सब के फलाना गईल बनन हरवाही, उनका के मुँह में डाले के जाए के चाही बेरा से। जे भी हर जोतता हरवाह बा सबका के समय से खाना जाए के चाही, पानी जाए के चाही। तो ये बेरा पर शब्द जौन बा भोजपुरी में, ये बेरा से कुबेरा भइला के बाद अरवा ए तरीके खराई मार दी, ए तरह के रउआ कॉमन कोल्ड हो जाए, ए तरह के प्रतिश्याय नजला हो जाए। हमेशा ए पर ध्यान देवे के चाहे कि अनियमित ना होखे, एगो कारण हो गई। और ही कारण बा एकर कि जैसे हमनी के शारीरिक रचना जौन बा, तो है जौन नाक बा न, नाक के बगल में साइनस बा 3 गो, हेजा से लेके है जौन फ्रंटल बा लिलार पर हेजा साइनस बा, फिर हेजा आँख के नीचे साइनस बा, नाक के बगल में बा 3 गो साइनस के बा हेजा, आ 3 साइनस हेजा बा, 6 गो साइनस के जगह बा, यानी ओजा पानी रुके की जगह बा। अगर ओजा कफ थोड़ा सा भी रुक जाई तो कुछ दिन रहला के बाद में साइनोसाइटिस हो जाई। तो साइनोसाइटिस बीमारी है, ये साइनोसाइटिस हो जाई जौना में कि इन्फेक्शन हो जाई। इन्फेक्शन का वजह से और वह बार बार कॉमन कोल्ड के शिकार होत रहो। ऐसे एकर एगो एक्सरे होला, एक्सरे पीएनएस, एकर एक्सरे पीएनएस करावे के चाही। एक्सरे पीएनएस क के आ जौन नाक कान गला के डॉक्टर बड़न उनका के दिखावे के चाही। दिखावला पर बताई वहाँ के डॉक्टर साहब कि एकरा में का दिक्कत बा, और ओकरा अनुसार ओकर इलाज होई, ठीक हो जाए। एकरा में नस्य के प्रयोग कइल जाला। नाक से कुछ ड्रॉप बा, जैसे खडबिंदु तेल बा, अणु तेल बा, ये कुल एकरा में डाले के चाहे दिन में 1 बार कम से कम। खडबिंदु के मतलब होला 6 बूंद डाले के बाद, इसीलिए यही से ओकर नाम खडबिंदु तेल है।
ये आयुर्वेदिक दवाई है, षडबिंदु तेल बहुत बढ़िया दवाई है। अणु तेल बा ये भी बहुत अच्छा दवाई है। ये दिन में एक ही बार प्रयोग करे की चाहिए। अणु तेल डाले के बाद 2 बूंद ही नाक में, 2 बूंद ही नाक में डाल दी, धीरे धीरे नाक ऊपर करके हल्का हल्का खींच के थोड़ी देर के बाद में सब छिड़क दी, ओकरा के निकल जा बाहर कर दी, कखार के थूक ताक कर दी, निकल गई। तो ओकरा संगे संगे साइनस के जो द्वार बा पूरा और खुल जाए। साइनस द्वार धीरे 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 खुलेला, वो खुल जाए, नली बा ओकरा में, तो वो नली जौन बा खुल जाए और नाक से ड्रेन होके निकले लगे, निकलत निकलत खत्म हो जाए, बात खत्म हो जाए। तो ये तरह के भी कारण होला बार बार कॉमन कोल्ड के शिकार हो। अनियमित मत रही, जौना चीज़ से एलर्जी होखे वो एलर्जी पर ध्यान दही कि रवा कौना चीज़ से एलर्जी बा, अनुभव हो जाला कि काहे हो जाता है। तो मास्क लगा के रहे के चाहे जरा एलर्जी बा, वैसन जगह वैसन वातावरण में ना जाए आदमी, ओकरा से बच के रहे के चाहिए। ठंडा हवा लग जाए तो रवा तुरंत ओकर शिकार हो जाए। कॉमन कोल्ड एक नाम यही से है कि कॉमन रूप से ही ठंडा जब प्रवेश शरीर में होई ना, जैसे ही ठंडा ही महसूस होई। बहुत लोग के एसी बहुत अच्छा लागेला और बहुत लोग के एसी बहुत खराब बा। तो जरा कॉमन कोल्ड के दिक्कत बा, जरा प्रतिश्याय के नजला जुकाम के दिक्कत बा, वो एसी में ना रहे। एसी उनका खातिर नुकसानदेह। एयर कंडीशन तो ठंडा करला, वो ठंडो में पड़ जाए। एगो चीज़ और ही बताओ तनी, आजकल फ्रिज में रख के पानी पिए के भी प्रचलन बा। तो फ्रिज के पानी कबू नुकसाने करेला, एकदम दिमाग में रखे के चाहिए। फ्रिज के पानी कबो पिया ही के ना चाहिए एकदम। एक बार से जो वीडियो हमारे देखा था, वो निश्चित रूप से करा के गांठ बांध ये फ्रिज के पानी पियल रुआ स्वास्थ्य खातिर एकदम हानिकारक है, पूर्ण रूप से हानिकारक है। तो फ्रिज के पानी एकदम परहेज करी एकरा के। फ्रिज में राखल, जैसे मान ली कि मिठाई उठाई बा चाहे कोनो चीज़ फ्रिज में बा, और निकाल के तुरंते रुआ आहार के रूप में ओकरा के लेते हैं, तो तुरंत रुआ ओकर बुरा प्रभाव पड़ी। जैसे ओकरा के नहीं खिलेवे के, ये हमेशा ध्यान में रखे के बाद कि फ्रीजिंग कई चीज़ के सेवन करे से पहले रुआ के बचे के, ओकरा के कम से कम आधा घंटा कमरा के तापक्रम पर वो आ जाए, तब ओकरा के अपना आहार में शामिल करें। चाहे वो मिठाई होके, सब्जी होके, दाल होके, पानी होके, कुछ भी होके। फ्रिज के चीज़ के तुरंत जरा कॉमन कोल्ड के जिस मरीज बा, जरा हमेशा सर्दी जुकाम हो जाता, जरा एलर्जी बा कोल्ड से, ओकरा ना लेने के चाहिए, हमेशा इस पर ध्यान देने के चाहिए। तब ये कई गो कारण बा, एक कई गो बचाव के उपाय बा, एक पर हमेशा ध्यान देवे के चाहिए। एगो चीज़ और ही हम बताओ कि शरद गरम एकरा के हमनी के कहल जाला, यो तो खराई कहल जाला, दूसरा में कहल आदमी कि हमारा शरद गरम हो गए। शरद गरम के मतलब हो कि सर्दी में गर्मी और गर्मी में सर्दी, ये दोनों एक दूसरा पर घातक होला। तो जैसे ही जैसे मान ली कि रवा पसीना भइल बा, कहीं से आग चल के आइल बानी, अब प्यास लागल बा, और थोड़े दिन रवा पानी पी ले, तो ये नुकसान कर जाए। कम से कम 15-20 मिनट रुकी। बहुत ज़्यादा प्यास लागल होके तो हाथ पैर धो ली, मुँह धो ली, कपड़ा भिंगा के अपन मुँह पोछ ली, अपन एक आँख तनी पोछ ली, और मन ठंडा हो जाए। ओकरा बाद आप कम से कम 15-20 मिनट बाद रवा जल ग्रहण करी, पानी पी, तरवा वो नुकसान ना करी। तो ये कई तरह के कारण हम बतौनी रवा सबके, सर्दी जुकाम नजला जोना के संस्कृत में प्रतिश्याय कहल जाला, ये कई गो बीमारी में परिवर्तित हो जाला। एलर्जिक राइनाइटिस भी हो जाला एकरा से, जौन की बहुत खराब चीज़ है, वो जल्दी छोड़ी ना। ऐसे ही कुल ना होके, इस पर हमेशा ध्यान देवे के चाहिए।
एकरा खातिर सुंदर, सबसे सुंदर उपाय हम बताओ तनी एगो, एकदम दिमाग में राखिए एकरा के, बड़ा सुलभ एकदम। अगर बार बार पर ये हो जाता, कॉमन कोल्ड के शिकार हो जाता, यानी नजला हो जाता रुआ, तो विटामिन सी के प्रयोग करिए। विटामिन सी आंवला में प्रचुर मात्रा में, विश्व में इतना बढ़िया सोर्सेज विटामिन सी के है ये नहीं जितना आंवला में, जो भारत के बहुत बढ़िया आंवला हर जगह मिलता, भारत में आंवला प्रसिद्ध बा, तो आंवला के प्रयोग करी। एक बाद नींबू बा, नींबू के प्रयोग करी। एकरा में नींबू आधा फाड़ी काट ली आ ओकरा पर काला नमक थोड़ा सा डाल दी, आ मरीच के 4-5 मरीच के बूक के और चूर्ण ऊपर डाल दी, आ ओके हल्का गैस पर रख दी, चाहे आँच पर, गोइठियों के आँच पर रख दे, तो वो धीरे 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 फदके लगे। आ फदकत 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 सब जितना मरीच के पाउडर बा, काला नमक बा, कुल ओहि में प्रवेश कर जाए, घुस जाए। एक बाद ओकरा के हटा ली, हल्का सुषुम रहे तो ओकरा के आराम से चूसी। दिन भर में एकरा के 2 बार चूसी, आ 3 दिन होत होत में रावरी बहुत अच्छा प्रभाव, बहुत अच्छा प्रभाव एकरा पर। हम ये खुद एकरा के स्वयं एक हम कहलहूँ बानी, आ दूसरा के ही बतौले बानी, ओकरो लाभ मिलेला। तो एकरा में बहुत लाभ करेला। दूसरा चीज़ बा कि रवा घर घर में तुलसी बाड़ी, जना कि तुलसी माई कहेला लोग, हमें से कहते हैं तुलसी तो पौधा, लेकिन ओके माई काहे कहल बा तुलसी के, कि माई जैसे बेटा के रक्षा करेले, वही तरह तुलसी एगो ऐसा पौधा बा कि राउर स्वास्थ्य के रक्षा करेला, यही से ओके माई के दर्जा दियल बा। पूजा होला, घर घर में तुलसी लगावल जाला। ऐसा नहीं है कि खाली एगो कम के लोग ओकरा के लगाई, ऐसा नहीं है। वो मनुष्य के जीवन के रक्षा करेले वो तुलसी जौन पौधा बा, ओकर पत्ती से लेके ओकर पंचांग प्रयोग होला, 5 अंग, जड़ से लेके तना, पत्ती, फल, फूल सब प्रयोग होला तुलसी के। तुलसी में बहुत गुण बा। तो तुलसी की जौन कम से कम 10-11 गो पतई तुलसी के ले ली, 5 गो मरीच ले ली, आ 2 गो लौंग ले ली, आ कौड़ी भर मीठा ले ली, मतलब भेली गुड़, आ एकरा के मुँह में अपना डाल ली, आ मुँह में डाल के धीरे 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 ओकरा के चबलावत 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 ओकरा के कुचत कुचत एकदम पूरा ओकर रस धीरे धीरे के बेर नहीं कुछ के खा जाए के, धीरे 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 धीरे। एगो चीज़ और एकरा में डाल सकते नहीं, जोना में अदरक के थोड़ा सा टुकड़ा जौन जरा बवासीर नहीं खे वो एकरा में प्रयोग करी। बवासीर वाला अदरक के प्रयोग ना करे, जैसे कि बवासीर अदरक दुश्मनागत वाला चीज़ है। जे भी अदरक के प्रयोग करी ओकर बवासीर बढ़े लगी, और वह सब नियम जान ली, बता देते हैं। कोहड़ा आ अदरक ये बवासीर के दुश्मन है। जेकरा लगे होई बवासीर के बीमारी, वो कोहड़ा या अदरक से परहेज करी। तो एक क्रम में हम एगो नया चीज़ और ही बता देंगे रहे सबके। तो चूसे के क्रम में तुलसी के पतई के संगे जौन जितना चीज़ बतौनी है हम, मरीच, लौंग, अदरक, थोड़ा सा गुड़, एकरा के रवा चूसी 2-3 दिन चूसब तो एकदम फिट रही, एकदम मन में खराई जौन मरले में तो ठीक हो जाए। काढ़ा भी बहुत बढ़िया बन सकेला, एकरा में काढ़ा रवा बना के पी। एक दवाई विशेष रूप से ना खाए के चाहिए, जैसे कि विकार है ना, शरीर के विकार कुछ निकलेला 2 से 3 दिन पर खत्म हो। एकर चिकित्सा पद्धति में एकर जल चिकित्सा बहुत बड़ दवाई बतावल बा। पर्याप्त मात्रा में जल पी, खूब हल्का गुनगुना पानी करके पानी पी, 3 से 4 लीटर एक दिन में पी जाए।
राउर जब पैखाना साफ होके लागी, राउर भोजन पचे लागी, तो ये बीमारी स्वतः धीरे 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 ठीक। तो जेकरा कॉमन कोल्ड के बीमारी बा, एलर्जी के बीमारी बा, वो गुनगुना जल के सेवन करी। गुनगुना जल में सेंधा नमक डाल के ओकरा के पी सकतनी। सेंधा नमक डाल के ओकर गलगला कर सकतनी। ए तरह के कुल उपाय हम मास्क से अपना नाक में डस्ट ना जाए, एकरा से अपन बचाव करी। तो आज हमनी के ये वीडियो के माध्यम से बहुत बहुत जानकारी प्राप्त कैनी जा। और अगर सब कि अगर वीडियो अच्छा लागल हुई, हम तो उम्मीद करतनी कि अच्छा जरूरे लागल हुई रउआ सबके। अच्छा लागल हुई तो एकरा के लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी, अधिक से अधिक लोगन के भेजी, जन कल्याण हुई और वह सब पुण्य कमाई। बहुत बढ़िया बढ़िया ऐसे ही वीडियो हम रउआ सबके परोसत रहिला, परोसत रहब। बार बार नमस्कार करतानी। डॉक्टर हरिगोविंद राय पर सब आशीर्वाद बनौले रही, गलती के क्षमा करी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद। अपना भाषा के मान्यता खातिर रउआ सब हमेशा लड़ाई लड़त रही। भाषा के मान्यता मिले के चाही, एकदम एकरा पर हमेशा ध्यान देवे के बा। भोजपुरी भाषा हमनी के एकदम अपना माटी के भाषा है, ये भाषा के मान्यता मिले के चाही। एकरा खातिर लड़ाई लड़त रही। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी। नमस्कार करतनी, गोड़ लागतनी। जय